पिला दे वो। ले ना, ठीक हे, लावत। ला जल्दी से ला। का साले दिमाग खराब हो जाथे गा। इही कोई डौकी गा। ले। दे तो। ए लो। अइसे कर, मैं पानी कानी पी लेथों, वो भैंसा मन ला चराए बर जात हों। हाँ। अब ते घर के बूता काम ला मस्त रख के सांझ कुन ना स्पेशल थोड़ा रांध लेबे। हाँ, हाँ, ले ना। बन जाही ना? हाँ। हाँ, हाँ। ले तो मैं भैंस भैंसा चराए जात हों, ते रांध करके रखबे ना, एल गिलास ला ले जा। लेकिन थोड़कन जल्दी आहा। जल्दी? हाँ। एकर लेट हो जाही वो। ओ थोड़ा स्पेशल हे ना। ए ले, ए ले। चल, चल, चल। चल, ठीक हे? हाँ, हाँ। चल यार, भैंसा मन ला ढील देथों। यहाँ दे, साले खा पी के कोढ़िया हे। उठो बे, चलो तो। साले हो। ए! अरे, ए! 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 चल यार, चरा कहूँ यार, भैंस भैंसा मन ला। अरे, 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 जाओ ना बे। चलो, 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 चलो। अरे, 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 इही का चरो ना रे। और, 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 रुक जा, रुक जा। इही का चरो। अरे, अरे, कहाँ जाए? अरे, अरे, हाँ बेटा, इही कर रम जाओ। हाँ। रे, चल यार, अब भैंस भैंसा मन चरत हे, थोड़ा सेकंड रेस्ट ले लेथों, आराम कर लेथों। अरे, हाँ, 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 उही कर चरो बेटा। हाँ, चल एकन सो जाथों गा। ए दादा, ए दाई। पूरा मतलब ये सेकंड चांस है। अरे, कहाँ हे भैंसा, कहाँ हे? अरे, साले सो गे हो का यार? भैंसा मन कति रेंग दिस या? ए दादा, अरे, रहा भला देखन दे। साले, कोई चोरी वोरी तो नहीं हो गे या? रहा ले ली, रहा ले ली। कहाँ जाही? चल तो, चल तो। ए भुरवा! ये कहाँ चल दिस होही साले, खोजत खोजत परेशान हो गे हों गा ये पड़वल गा। मोर दिमाग खराब हो गे, कदे डहन जाऊं, कदे डहन नहीं जाऊं। चल, एक आध झन मिलही ते पूछूं, चल इही डहन ले चल चलूं। हई, हई। ये कहाँ चल दिस ये पड़वा हे का? गोड़ हाथ पिरा गे साले खोजत खोजत। ए, जय राम भैया, जय राम। जय राम भैया, जय राम। ये पड़वल देखे जी? नहीं देखे हो जी। अरे, देखे हो, बतला भैया, मोर पड़वा ह गंवा गे हे गा। नहीं देखे हो यार, मैं तोर पड़वा ला देखे रहिते तो बताते नहीं यार। अरे दादा, वो पड़वा ला कोई देखे होबे तो वो पड़वा हे ना, भुरवा हे, भुरवा। भुरवा हे? हाँ, भुरवा हे भैया। मैं नहीं देखे हूँ भैया। अरे बतला दे तो भैया। काम में बूता में व्यस्त हूँ यार, तो पड़वा ला देखो कि मैं अपन काम ला देखो यार। तब बड़ा समस्या हे यार। तब बोल बतला दे न भैया, कोई देखे हो यार। ए, ढोल ढोल भैया। हाँ। अरे, कति भुरवा रहिसे ना? हाँ, भुरवा रहिस भैया, भुरवा हे। अच्छा, सुन ना तो। हाँ। मैं हाँ तोर भैंसा ला देखे नहीं हूँ। हाँ, हाँ। लेकिन एक ठी बात बतात हूँ। बता भैया, बहुत परेशान हूँ, बतला भैया, बतला दे भैया। सही बताओ। हाँ, बता दे भाई, बता दे। ले, एक ठी ना, एक ठी करिया बैगा हे। हाँ, हाँ, हाँ। तो ओकर नंग जाबे ना, हाँ, हाँ, हाँ। तो वो विचार करके बता देथे। ऐसे का? हाँ, कति बर हे, कोन नंग चरत हे, कोन नंग पानी पियत हे। वो सब ला बता देथे करिया बइगा ह। वो बइगा ह? हाँ। अरे भइया, त वो कहाँ रहिथे जी? वो ह इही तीर तो रहिथे जी। आय? इही तीर तो रहिथे भइया। वो जंगल डहर रहिथे का? हाँ, जंगल डहर रहिथे। अरे बने बताए भइया, बस ओकरे कर जात हूँ भइया। हाँ, एती ले ना सीधा जाबे। हाँ। ओकर बाद एती दाहिना मुड़ जाबे। हाँ, हाँ, हाँ। अउ ओकर आगेच म वो ह धुनी रमाय रहिथे। हाँ, अच्छा गा। हाँ। बइगा? बइगा ह। भइया, भइया, मैं ओकरेच कर जात हूँ। अउ सुन ना। हाँ। तैं ह जाबे ना। हाँ। त करिया बइगा तहीं अस का गा अइसे कहिबे ना त हव कही ना। हाँ। त हव गोड़ तरी गिर जाबे। अइसे गा? हाँ। त सब चीज ला बतला देही। सब चीज ला बता दिही। अरे बने करे भइया, हाथ मिला भइया, हाँ, हाँ, धन्यवाद भइया। हाँ, हाँ, ले जा, जा। चल, चलना चाहिए दादा, डे, डे। ए वा, रुक तो, रुक तो, रुक तो। का होगे? एक ठन तोर से काम रहिस वो। का काम रहिस हे? ये डहर ले आत हस त भैंसा देखेस का? मैं नहीं जानंव। अरे रुक तो, कोई देखे होबे त बता देना, वो भुरवा हे भैंसा। नहीं जानंव। आय? नहीं जानंव। त ते कहाँ जात हस? काबर बताना हे? नहीं, पूछ परेंव कहाँ जात हस कि पूछ परेंव। मैं तो ठेका लेके रखे ना, कभू ते भैंसा पूछथस, त कभू कहाँ जात हस पूछथस। नहीं, मैं एकर कारण पूछत हूँ वो, मोर भैंसा गंवा गे कि पूछत हूँ वो, नहीं जानस वो। तो ठेका लेके रखे हंव का मैं, हाँ? अरे, त तमकथस काबर वो? काबर नहीं तमकहूँ त? आय? त पूछ परेंव का होगे, गलती कर डरेंव, तोला कहीं बोलेंव का के हूँ वो? मैं नहीं जानंव, नहीं जानंव, नहीं जानंव। ले जा भाई, जा, जा। मैं का जानहूँ, मैं तो पहुना आए हवं इहाँ। पहुना हस? हाँ। त ते ये डहन काय करे ल जात हस अकेल्ला वो? काबर बतावंव तोला मैं का करे बर जात हंव? आहा, मोला थोड़ा कंफ्यूज लगत हे। कुछ नहीं, कुछ दाल में काला हे लगत हे। मैं नहाए जात रहेंव। नहाए जात हस वो? हाँ। ले जा भाई, जा। हाँ, ठीक हे। पता नहीं कहाँ कहाँ आ जाथे। खाली मोला तो रस्ता म आथे। ले जाओ। No, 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 no. करिया बाबा, करिया बाबा, करिया बाबा, बहुत तकलीफ में हंव बाबा, बहुत तकलीफ में हंव बाबा। बात अइसन ढंग के बाबा, मोर भैंसा गंवा गे हे बाबा। खोजत खोजत परेशान हो गेंव, 15 दिन कइसे कहाँ निकल गे बाबा। गुड़ाखुर घसथस? करथों, करथों बाबा, घसथों बाबा। आज घसे हस? आज नहीं घस पाहूँ बाबा। तोर भैंसा के नाम का धराए हस? आ? का धराए हे नाम तोर भैंसा के? मोर भैंसा के? हाँ। आय? भुरवा भैंसा कहिथों बाबा। भुरवा। भुरवा बाबा। त गोटी देखे ल परही ओखर बर। कइसे करे लगही बतला बाबा? गोटी देखिहौं, हाँ। तोर भैंसा कहाँ हे, मंत्र म देखिहौं का? हाँ। कहाँ जाथे, कहाँ आथे, पूरा बताही। देखो बाबा, देखो, जो भी लग जाही, मैं खर्चा करहूँ। 2000 रुपया लगही। बाबा। 2000 रुपया लगही। तो बाबा। अउ एक ठन पौवा वाला गुड़ाखू। अच्छा, ओहो ल दूँ बाबा। देखो गोटी तो। हाँ, गोटी देख दे बाबा। पैसा ला। ला बाबा, धरे हों बाबा। दो, दो बाबा। आराम से बैठ। हाँ बाबा। ज्यादा चिंता करे के बात नहीं हे। हाँ बाबा। करिया बाबा तीर आ गेस। हाँ बाबा। तो दू ठी भैंसा। हाँ। तीन ठी। दू ठी गंवा हे। हाँ, हाँ। हाँ, तो दू ठी। हाँ, उसने, उसने। आन कोनो के नहीं लाना हे, दू ठी भैंसा तोर गंवा हे, दूनों तोका मैं ला के मिल जाए बाबा। बताहूँ के कहाँ हे। हाँ बाबा। दिखही। हाँ। उहाँ कहाँ चरत हे ते। हाँ बाबा, हाँ बाबा, हाँ बाबा। काम होए के बाद 2000 रुपया तुरंत। दो बाबा। ए आगू में मढ़ा दे। पैसा ला? हाँ बाबा, हाँ बाबा, हाँ बाबा। मैं जब हाँ, हाँ, हाँ बाबा। सामने में ते बैठ, आगू में। आगू बाबा। दोनों हाथ का जोड़। ए ले बाबा। ऐसे कर। कोन जगह गंवा हे? कोठा ले गंवा हे बाबा, कोठा ले। कोठा ले? हाँ। झूठ बोलत हे। चराए गे रहे ते, चराए गे रहे दोनों भैंसा के लेके। उसने बाबा, चराए गे रहे बाबा। सियान सामरथ आदमी, जबान ह फिसल जाथे बाबा। ये दे दिखत हे मौका। ये तो था। ओ मेर बैठे रहे इसमें। हाँ। सुत भुलाए? सही बात, सही बात। सो गे रहे हों, सो गे रहे हों। ओतका में भैंसा गंवा गे। हाँ बाबा। भैंसा तीरे तीर रेंगत रेंगत कहाँ गइस हे? हाँ। कबारी। हाँ, हाँ। कबारी झलमला गए हे। वो झलमला तक चल दिस बाबा। झलमला तक गए हे। हाँ। पहली उन हाँ। भोजना डबरी मा तोर भुरवा भैंसा भोजना डबरी मा बूड़े रहिस। हाँ, हाँ। चंदुआ। हाँ। यहाँ तक दिखत हे तेका बतात हूँ। हाँ, हाँ, हाँ। दिखत हे आप लोग बाबा। चंदुआ आघू गइस, भुरवा फेर पाछू गइस। हाँ, हाँ, हाँ। उन अभी झलमला के भांठा म हे। हाँ, हाँ, हाँ। दिखत हे। अच्छा बाबा। एक ठो रेंगत जाथे देख। ये दाई। दिखत तो का? मोला नहीं दिखत बाबा। बैगा कोन? नहीं, आप मोला दिखत हे। होगा दिखी ना। बाबा। अभी बाबा। फेर अब हाँ। भद्रेच में हे उन। हाँ, हाँ। ते आदमी के लेग। हाँ। ना, ना, भद्रा में हेवय। वो परसर वाला का कहिथे? हाँ, हाँ। परसर वास में हेवय। अइसे का? हाँ बाबा। खा पी के हाँ। आराम करत हे। अइसे का? भैंसा दोनों आराम करत हेवय। खाए नहीं बाबा, 15 दिन हो गए भैंसा बाबा। हाँ। कोन जनी खाए हे पिए हे, तेकर ठिकाना नहीं है। मिल जातिस त थोड़ा चरा लेते हों, तो बाबा। तोर भैंसा मिल गए हे। हाँ। तै झलमला के खार जा। हाँ बाबा। वहाँ जा। हाँ। तुरंत। जाओ बाबा। तो उसना थोड़े हो। ता बाबा। अब वो 2000 का कौन दे? आय? अभी बताए हो ना, झलमला के खार में है। हाँ। देखौनी पैसा लगी, वहाँ तक मोर मन गइस, आत्मा गइस, कतका मंत्र जपे हो, वो देख पाए। 2000 में रख, या फिर हाँ। कैसे करो बाबा? एती घुसेर दे, थैली में डाल दे, तो जा। 2000 बाबा। 1 रुपया कम नहीं होय। खुसेर देव बाबा। हाँ, खुसेर दे। ए, डार देव बाबा। पता नहीं चला। पाँव परत हूँ बाबा। खुश रही तोर भैंसा, दू के जगह म तीन मिले। अब चल निकल। दू जगह तीन? निकल। अब निकलत हूँ बाबा। अभी ये चक के टाइम हो गए बोल। चल। ओ। No, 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 no. चल दिस। का हे ना, इन भैंसा के चक्कर म एकाक 200 कम अगर डलाही तो गुड़ाखुर के कमी हो जाए। अबे गिन लेना चाहिए। No, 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 no. 2000। चाटेव मतलब पता चल के 2000 हे। ओ। कहाँ गए रहे ढोलढोल भैया? अरे भाई का भैया, तिहित बता रहे हैं। का बता रहे हैं? करिया बइगा कर जाबे कहिके। हाँ। तब ओकरे कर गे रहे, हाँ। अच्छा। करिया बइगा कर। हाँ, हाँ। अउ पैसा कौड़ी ल दे दे, हाँ। हाँ। तो तोर भैंसा हर तो तोर घर पहुँच गए, तोर ले आघू। भैंसा घर पहुँच गए हे? हाँ। अरे। भौजी हा कटिया पानी सब दे डरे हे, वो तो खा पी के मस्त आराम करत हे। अरे। हाँ। भैंसा घर पहुँच गए जी। ताऊ जी। रा, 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 ले जा। हाँ। मैं एक झन के थोड़ा बूता बना के आत हूँ, आय? हाँ, हाँ, हाँ। हाँ, हाँ। हाँ भैया। ले। ओ, ओ, ओ। बाबा, बाबा, बाबा। त फेर आ गे? कैसे करहूँ त बाबा? हाँ, बता फेर का प्रॉब्लम आ गे? वही प्रॉब्लम है, वो तो जगह भैंसा है नहीं है बाबा। हाँ बाबा। भैंसा के कार बारे। हाँ। अगर भैंसा चिखला वाला डबरा देखिस, हाँ, हाँ। ओती ले जाए नहीं। हाँ, हाँ, हाँ। अउ चारा देखिस, हाँ। आगे निकल। हाँ बाबा। आगे निकल गे हो है। त एक कन देखो न बाबा, कतिक आगे निकल गे तेल देखो न बाबा। मैं देखे ल पड़ही ना। नहीं, देखो न, मंत्र द्वारा देख लो बाबा। मंत्र द्वारा देखी हो। हाँ। फेर पैसा लगही। दूहूँ, दूहूँ। 500 लगही, लेकिन ऐसे छोटे वाला डब्बा। अच्छा, ठीक। गुड़ाखुर के। हाँ। जरूरी रहिथे, काहे बाबा? लाहूँ, लाहूँ। गुड़ाखुर डब्बा लाए? लाहूँ, लाहूँ बाबा। हाँ, उहू लाहूँ। देखाओ। देख, देख बाबा। धुनी रमाओ। हाँ, हाँ, धुनी रमाओ। रामा। मैं कहत हंव, ज्यादा धुर्रा नइ गए हो है। हाँ, हाँ। ए दार से तो सब मत जाबे, कोनो का फोन लगाबे। हाँ, हाँ। देख तो फलाना कती। हाँ। तुरंत। ले देख बाबा। देखो। हाँ, देख बाबा। ठीक। हाँ। ओ। ओ हाँ। No, no, no. अभी झलमला ले। हाँ। झलमला ले राजेश साहू मन के प्लाट ले। हाँ। आघू निकले हे। ओ हाँ, धीरे से सीधा। जय जोहार, जय छत्तीसगढ़ महतारी। हमर MS studio seller ला लाइक करव, सब्सक्राइब करव और शेयर करव। जय हिंद, जय छत्तीसगढ़। जय जोहार, जय छत्तीसगढ़ महतारी हो। मैं दूजेलाल निषाद उर्फ ढोल ढोल। मैं सबसे देशवासी मन से निवेदन करत हों, भारत के जतना भी नागरिक हे, छोटे से लेकर बड़े तक, वे वैक्सीन लगाना जरूरी हे। लगात जाहू अउ ये कोरोना वायरस ला देश से भगात जाहू, तभे हम सुरक्षित रहिबो। जय हिंद, जय भारत।